ओम शांति 17/11/2020 आजिर साकार महावाक्य बाबा कहउछंती मिठे बच्चे बाबा आसीछंती निर्विकारी दुनिया निर्माण करिबा सहित तुम मानंकर चरित्र सुधारिबा पाई। तुमे आत्मा माने परस्पर भाई भाई अट, तेणु तुमर दृष्टि बहुत शुद्ध अर्थात पवित्र हेबा दरकार। आजिर प्रश्न, तुमे पिला माने चिंताशून्य सम्राट अट, तथापि मध्य तुमर गोटिए मूल चिंता निश्चित रहिबा उचित, ताहा कौन? उत्तर, आमे पतितरु पावन किपरि हेबु एहा हेउछि मूल चिंता। एपरि न हेउ बाबांकर संतान हेबा परे पुणी बाबांकर सम्मुखरे दंड भोग करिबाकु पड़िबो। तेणु दंडरु मुक्त हेबार चिंता रहु, नचेत से समय रे बहुत लज्जा लागिबो। बाकी तुमे माने तो चिंता शून्य सम्राट अट। तुमको समस्तंकु बाबांकर परिचय देबाकु हेबो। जदि केही बुझिले तेबे बेहदर मालिक हेबे, न बुझिले तांकर भाग्य। तुमर किछि चिंता करिबार नाही। ओम शांति। बाबा जहाँकर नाम शिव, सीए निजे बसी निजर संतान मानंकु बुझाउछंती। समस्तंकर रूहानी पिता जणे ही अटंती। प्रथमे प्रथमे एही कथा को बुझाइबाकु हेबो, तेबे आगकु बुझिबा सहज हेबो। जदि बाबांकर परिचय ही मिली नथिबो तेबे प्रश्न करि चालिबे। तेणु प्रथमे प्रथमे एही निश्चय कराइबाकु हेबो। सारा दुनिया को एकथा जणा नाही जे गीतार भगवान किए। सेमाने कृष्ण को गीतार भगवान बोली कही देउछंती। आमे कहूछु परम पिता परमात्मा शिव हेउछंती गीतार भगवान। से ही हेउछंती ज्ञानर सागर। मुख्य हेला सर्वशास्त्रमयी शिरोमणि गीता। भगवानंक निमंते ही कहउछंती जे हे प्रभु तुमर गतिमति नियारा। कृष्णंक निमंते एपरी कहिबे नाही। सीए बाबा सत्य अटंती, तेणु सीए निश्चित सत्य ही सुनाइबे। दुनिया प्रथमे नुआ सतो प्रधान थिला, एबे दुनिया पुरुणा तमो प्रधान होई जाइछि। एकमात्र बाबा ही दुनिया को परिवर्तन करुछंती। बाबा किपरि परिवर्तन करुछंती ताहा मध्य बुझाइबा दरकार। आत्मा जेतेबेले सतो प्रधान हेबो सेतेबेले जाई सतो प्रधान दुनियार स्थापना हेबो। प्रथमे तुमको अंतर्मुखी हेबाकु पड़िबो। अधिक तिक तिक अर्थात जुक्ति तर्क करिबा अनुचित। अनेक एमिति अछंती जो माने भीतर को पशिबा मात्र के चित्र देखी पचारिबाकु लागुछंती। तेणु सेमानंकु प्रथमे प्रथमे गोटिए कथा ही बुझाइबा उचित। सेमानंकु अधिक पचारिबार मार्जिन बा सुजोग जेपरि न मिलु। तांकु कुह प्रथमे तो गोटिए कथा उपरे निश्चय कर,
तापरे आगकू बुझाइबु पुणी 84 जन्मर चक्र उपरे बुझाई पारिब। बाबा कहउछंती मु बहुत जन्मर अंतिम समय रे एहांक शरीर रे प्रवेश करुछि। एहांकु ब्रह्मा को ही बाबा कहउछंती। तुमे निजर जन्म को जानी नाह। बाबा आमको प्रजापिता ब्रह्मांक द्वारा बुझाउछंती। प्रथमे प्रथमे अलफ बाबा उपरे ही बुझाउछंती। अलफ को बुझिबा द्वारा अन्य कौनसी संशय आसीब नाही। सेमानंकु कोह बाबा सत्य तेणु से असत्य शुणाउ नाहांती। बेहदर बाबा ही राजयोग शिखाउछंती। शिवरात्रिर गायन रहिछि तेबे शिव एठाकु निश्चित आसीथिबे ना। जेपरि श्रीकृष्ण जयंती मध्य एठारे पालन करुछंती तेबे श्रीकृष्ण निश्चित एठाकु आसीथिबे। सेहिपरि बाबा कहउछंती मु ब्रह्मांक द्वारा स्थापना करुछि। समस्ते सेही एकमात्र निराकार बाबांकर ही संतान अटंती। तुमे माने तांकर मध्य संतान अट एवं प्रजापिता ब्रह्मांकर मध्य संतान अट। सीए प्रजापिता ब्रह्मांक द्वारा नूतन सृष्टिर स्थापना करिले तेबे निश्चित ब्राह्मण ब्राह्मणी मध्य थिबे। तेणु एमाने परस्पर भौणी भाई होइगले एवं एही संपर्करे ही पवित्रतार भावना आसी थाए। गृहस्थ व्यवहार रे रही मध्य पवित्र रहिबार एहा हेउछि भित्ति बा आधार। जदि परस्पर भाई भौणी तेबे विकारर दृष्टि रहिबा उचित नुहे। सेथिपाई 21 जन्म पाई दृष्टि सुधुरी जाउछि। तेबे बाबा ही संतान मानंकु शिक्षा देबे ना। शिक्षा द्वारा ही तुम मानंकर चरित्र को सुधारुछंती। एबे समग्र दुनियार चरित्र को सुधारिबाकु हेबो। एही पुरुणा पतित दुनिया रे काहा भितरे कौनसी चरित्र नाही। समस्तंक भितरे विकार रहिछि। एहा हेउछि पतित विकारी दुनिया। तेबे निर्विकारी दुनिया किपरि हेबो ताहा बाबांक बिना केही कही पारिबे नाही। एबे बाबा समस्तंकु पवित्र करुछंती। एसबु हेला गुप्त कथा। आमे आत्मा आत्मा को परमात्मा पितांक सहित मिलन करिबाकु हेबो। समस्ते भगवानंक सहित मिसिबा पाई पुरुषार्थ करुछंती। भगवान निराकार अटंती। मुक्तिदाता गाइड मध्य एकमात्र परमात्मा को ही कुहा जाए। अन्य धर्म अवलंबी माने काहाकु हेले मुक्तिदाता गाइड अर्थात पथ प्रदर्शक बोली कहंती नाही। परम पिता परमात्मा ही आसी समस्तंकु मुक्त करुछंती अर्थात तमो प्रधानरु सतो प्रधान करुछंती। घर को नहीं जिबा पाई गाइड मध्य करुछंती। प्रथमे प्रथमे एही गोटिए कथा को ही बुद्धि रे बसाओ। जदि न बुझिबे तेबे छाड़ी देवा उचित। जदि अलप अर्थात बाबा को न बुझिबे वे अर्थात संपत्ति को जानिले कौन फायदा हेबो। पछके चाली जांतु। तुमे व्यस्त हुओ नाही। तुमे चिंता शून्य राजा अट। असुर मानंक द्वारा विघ्नत
ନିଶ୍ଚିତ ପଡ଼ିବ। ଏହା ହେଉଛି ରୁଦ୍ର ଜ୍ଞାନ ଯଜ୍ଞ। ତେଣୁ ପ୍ରଥମେ ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ଦେବାକୁ ହେବ। ବାବା କହୁଛନ୍ତି ମନ ମନା ଭବ। ଯେତେ ପୁରୁଷାର୍ଥ କରିବ ସେହି ଅନୁସାରେ ପଦ ପାଇବ। ଆଦି ସନାତନ ଦେବୀ ଦେବତା ଧର୍ମର ରାଜ୍ୟ ସ୍ଥାପନ ହେଉଛି। ଏହା ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କର ରାଜବଂଶ। ଅନ୍ୟ ଧର୍ମ ଅବଲମ୍ବୀମାନେ କୌଣସି ରାଜବଂଶ ସ୍ଥାପନ କରୁନାହାନ୍ତି। ବାବା ଆସି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁକ୍ତ କରୁଛନ୍ତି। ପୁଣି ନିଜ ନିଜ ସମୟରେ ଆସି ଅନ୍ୟ ଧର୍ମ ସ୍ଥାପକମାନେ ନିଜର ଧର୍ମ ସ୍ଥାପନ କରିବେ। ଧୀରେ ଧୀରେ ସୃଷ୍ଟି ବୃଦ୍ଧି ହେବ। ପୁଣି ସମସ୍ତଙ୍କୁ ପତିତ ହେବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ। ତେବେ ପତିତରୁ ପାବନ କରିବା ହେଉଛି ବାବାଙ୍କର କାମ। ସେମାନେ ତ କେବଳ ଧର୍ମ ସ୍ଥାପନ କରିବେ, ତାହା ତ କିଛି ବଡ଼ କଥା ନୁହେଁ। ସବୁ ମହିମା କେବଳ ଜଣଙ୍କର। ସେମାନେ ତ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର କେତେ ମହିମା କରୁଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବୁଝିଯିବା ଦରକାର ଯେ ମୁକ୍ତିଦାତା ଗାଇଡ୍ ତ ହେଉଛନ୍ତି ପରମ ପିତା ପରମାତ୍ମା। ବାକି ଖ୍ରୀଷ୍ଟ କ'ଣ କରିଛନ୍ତି? ତାଙ୍କର ଅବତରଣ ପରେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଧର୍ମର ଆତ୍ମାମାନେ ତଳକୁ ଆସିବାରେ ଲାଗିଲେ। କିନ୍ତୁ ଦୁଃଖରୁ ମୁକ୍ତ ତ ଏକମାତ୍ର ବାବା ହିଁ କରିଥାନ୍ତି। ଏହିସବୁ ପଏଣ୍ଟସକୁ ବୁଦ୍ଧିରେ ଭଲ ଭାବରେ ଧାରଣ କରିବାକୁ ହେବ। ଏକମାତ୍ର ଭଗବାନଙ୍କୁ ହିଁ ଦୟାଳୁ କୁହାଯାଏ। ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ କୌଣସି ଦୟା କରୁନାହାନ୍ତି କିମ୍ବା କେହି ଜଣେ ହେଲେ ମନୁଷ୍ୟ କାହା ଉପରେ ଦୟା କରନ୍ତି ନାହିଁ। ଦୟା ମଧ୍ୟ ବେହଦର ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏକମାତ୍ର ବାବା ହିଁ ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ ଦୟା କରିଥାନ୍ତି। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ସମସ୍ତେ ସୁଖ ଏବଂ ଶାନ୍ତିରେ ରହନ୍ତି। ସେଠାରେ ଦୁଃଖର କୌଣସି କଥା ରହିବ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ପିଲାମାନେ କେବଳ ଗୋଟିଏ କଥା ଅଲଫ ଉପରେ କାହାକୁ ନିଶ୍ଚୟ କରାଉନାହାନ୍ତି। ଅନ୍ୟାନ୍ୟ କଥାକୁ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି। ପୁଣି କହୁଛନ୍ତି ଗଳା ଖରାପ ହୋଇଗଲା। ତୁମମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ଦେବାକୁ ହେବ। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ନ ଦେଇଛ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅନ୍ୟ କୌଣସି କଥାକୁ ଯାଅ ହିଁ ନାହିଁ। ତାଙ୍କୁ କୁହ ବାବା ତ ସତ୍ୟ କହିବେ ନା। ଆମ ବିକେମାନଙ୍କୁ ବାବା ହିଁ ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଏହି ଚିତ୍ର ସବୁ ବାବା ନିଜେ ତିଆରି କରାଇଛନ୍ତି। ଏଥିରେ ସଂଶୟ ଆସିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସଂଶୟ ବୁଦ୍ଧି ବିନଶନ୍ତି। ପ୍ରଥମେ ତୁମେମାନେ ନିଜକୁ ଆତ୍ମନିଶ୍ଚୟ କରି ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଅ, ତେବେ ବିକର୍ମ ବିନାଶ ହୋଇଯିବ। ବିକର୍ମ ବିନାଶ କରିବାର ଆଉ କୌଣସି ଉପାୟ ନାହିଁ। ପତିତ ପାବନ ତ ଜଣେ ହିଁ ଅଟନ୍ତି ନା। ବାବା କହୁଛନ୍ତି ଦେହର ସବୁ ସମ୍ବନ୍ଧକୁ ଛାଡ଼ି କେବଳ ମୋତେ ହିଁ ମନେ ପକାଅ। ବାବା ଯାହାଙ୍କ ଶରୀରରେ ପ୍ରବେଶ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପୁରୁଷାର୍ଥ କରି ସତ୍ୱପ୍ରଧାନ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ତେବେ ପୁରୁଷାର୍ଥ ଦ୍ୱାରା ହିଁ ସତ୍ୱପ୍ରଧାନ ହେବେ ନା। ପୁଣି ବ୍ରହ୍ମା ଏବଂ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଭିତରେ ସମ୍ପର୍କ କ'ଣ ତାହା ମଧ୍ୟ ବତାଉଛନ୍ତି। ବାବା ତୁମମାନଙ୍କୁ ରାଜଯୋଗର ଶିକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି, ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ଦ୍ୱାରା ତୁମେମାନେ ବିଷ୍ଣୁପୁରୀର ମାଲିକ ହେଉଛ। ପୁଣି ତୁମେ ହିଁ 84 ଜନ୍ମ ନେଇ ଶେଷରେ ଶୂଦ୍ର ହେଉଛ। ବାବା ପୁଣି ଶୂଦ୍ରରୁ
ବ୍ରାହ୍ମଣ କରୁଛନ୍ତି। ଏକଥା ଆଉ କେହି କହିପାରିବେ ନାହିଁ। ପ୍ରଥମ କଥା ହେଲା ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ଦେବା। ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୋତେ ହିଁ ପତିତଙ୍କୁ ପାବନ କରିବା ପାଇଁ ଆସିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଏପରି ନୁହେଁ ଯେ ଉପରୁ ଥାଇ ପ୍ରେରଣା ଦେଉଛି। ଏହାଙ୍କର ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ନାମ ହିଁ ଭାଗୀରଥୀ ଅଟେ। ତେବେ ନିଶ୍ଚିତ ଏହାଙ୍କ ଶରୀରରେ ହିଁ ପ୍ରବେଶ କରିବି। ଏହା ହେଉଛି ତାଙ୍କର ବହୁତ ଜନ୍ମର ଅନ୍ତିମ ଜନ୍ମ, ଯିଏକି ପୁଣି ଥରେ ଶତପ୍ରଧାନ ହେଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ବାବା ଉପାୟ ବତାଉଛନ୍ତି ଯେ ନିଜକୁ ଆତ୍ମନିଶ୍ଚୟ କରି ମୋତେ ମନେ ପକାଅ। ମୁଁ ହିଁ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ଅଟେ। ମୋତେ ମନେ ପକାଇଲେ ତୁମ ଭିତରେ ଶକ୍ତି ଆସିବ। ତୁମେମାନେ ବିଶ୍ୱର ମାଲିକ ହୋଇଯିବ। ଏହି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣର ପଦବୀ ଏମାନଙ୍କୁ ବାବାଙ୍କ ଠାରୁ ମିଳିଛି। କିପରି ମିଳିଲା ସେ କଥା ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି। ପ୍ରଦର୍ଶନୀ, ମ୍ୟୁଜିୟମ ଆଦିରେ ମଧ୍ୟ ତୁମେମାନେ କହିଦିଅ ଯେ ପ୍ରଥମେ ଏହି ଗୋଟିଏ କଥାକୁ ବୁଝ, ତାପରେ ଅନ୍ୟ କଥା ବୁଝିବ। ଏହି କଥା ବୁଝିବା ବହୁତ ଜରୁରୀ, ନଚେତ୍ ତୁମେ ଦୁଃଖରୁ ମୁକ୍ତ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି କଥା ଉପରେ ନିଶ୍ଚୟ ନ ହୋଇଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମେ କିଛି ବୁଝିପାରିବ ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ଭ୍ରଷ୍ଟାଚାରୀ ଦୁନିଆ। ଦେବୀ ଦେବତା ମାନଙ୍କର ଦୁନିଆ ଶ୍ରେଷ୍ଠାଚାରୀ ଥିଲା। ଏହିପରି ଭାବରେ ବୁଝାଇବାକୁ ହେବ। ବ୍ୟକ୍ତିର ନାଡ଼ିକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ହେବ ଯେ କିଛି ବୁଝୁଛନ୍ତି ନା ଅନ୍ୟ ମନସ୍କ ଅଛନ୍ତି। ଯଦି ଅନ୍ୟ ମନସ୍କ ଅଛନ୍ତି ତେବେ ଛାଡ଼ିଦେବା ଉଚିତ। ତାଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ନଷ୍ଟ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଚାତକ ଭଳି ପାତ୍ରମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପରଖିବାର ବୁଦ୍ଧି ରହିବା ଦରକାର। ଯେଉଁମାନେ ବୁଝିବେ ସେମାନଙ୍କର ଚେହେରା ହିଁ ବଦଳିଯିବ। ପ୍ରଥମେ ପ୍ରଥମେ ଖୁସିର କଥା କହିବା ଉଚିତ। ବେହଦର ବାବାଙ୍କ ଠାରୁ ବେହଦର ବର୍ଷା ମିଳୁଛି ନା। ବାବା ଜାଣିଛନ୍ତି ଯୋଗର ଯାତ୍ରାରେ ପିଲାମାନେ ବହୁତ ଢିଲା ଅଛନ୍ତି। ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିବାରେ ବହୁତ ମେହନତ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଯେଉଁଥିରେ ହିଁ ମାୟା ବହୁତ ବିଘ୍ନ ପକାଉଛି। ଖେଳ ହିଁ ଏହିପରି ତିଆରି ହୋଇଛି। ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି ଯେ କିପରି ଏହି ଖେଳ ପୂର୍ବରୁ ନିର୍ମିତ ହୋଇ ରହିଛି। ଏହି କଥାକୁ ଦୁନିଆର ମନୁଷ୍ୟମାନେ ତ କିଛି ବି ଜାଣିନାହାନ୍ତି। ଯୋଗଯୁକ୍ତ ହୋଇ ରହିବା ଦ୍ୱାରା ତୁମେମାନେ କାହାକୁ ବି ବୁଝାଇବାରେ ଦୃଢ଼ ରହିପାରିବ। ନଚେତ୍ ସେମାନେ କିଛି ନା କିଛି ତ୍ରୁଟି ବାହାର କରିବେ। ବାବା କହୁଛନ୍ତି ତୁମେ ଅଧିକ କିଛି କଷ୍ଟ କର ନାହିଁ। ସ୍ଥାପନା ତ ହେବ ନିଶ୍ଚିତ। ଭାବିକୁ କେହି ବି ଟାଳି ପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଉମଙ୍ଗ ଉତ୍ସାହରେ ରହିବା ଉଚିତ। ବାବାଙ୍କ ଠାରୁ ଆମେ ବେହଦର ବର୍ଷା ନେଉଛୁ। ବାବା କହୁଛନ୍ତି ମୋତେ ମନେ ପକାଅ। ତେବେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ବହୁତ ସ୍ନେହର ସହିତ ବସି ବୁଝାଇବା ଉଚିତ। ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରୁ କରୁ ପ୍ରେମରେ ଲୁହ ଆସିଯିବା ଉଚିତ। ଆଉ ତ ସବୁ ସମ୍ବନ୍ଧ କଳିଯୁଗୀ ଅଟେ। ଏହା ହେଉଛି ଆତ୍ମିକ ପିତାଙ୍କର ସମ୍ବନ୍ଧ। ତୁମର ଏହି ପ୍ରେମର ଲୁହ ମଧ୍ୟ ବିଜୟମାଳାର ଦାନା ହେଉଛି। ବହୁତ କମ୍ କହନ୍ତି ଯିଏକି ଏପରି ସ୍ନେହର ସହିତ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଉଛନ୍ତି। ବହୁତ କମ୍ ଅଛନ୍ତି ଯିଏକି ଏପରି ସ୍ନେହର ସହିତ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଉଛନ୍ତି।
चेष्टा करी जेते दूर संभव निजर समय बाहर करी भविष्यत को उच्च करिबा उचित। प्रदर्शनी रे एते ढेर संतानकर आवश्यकता नहीं ना एते चित्रर आवश्यकता रही। नंबर 1 चित्र हेउछि गीतार भगवान किए। एही चित्र निकटरे लक्ष्मी नारायण चित्र एवं सीढ़ी चित्र रहिबो बास। बाकी एते सबु चित्र कौनसी कामर नुहे। तुम मानंकु जेते दूर संभव जोगर यात्रा को बढ़ाइबाकु हेबो। मूल चिंता रहिबा उचित जे पतितरु पावन किपरि हेबो। बाबांकर होई पुणी बाबांक आगरे दंड पाइबा एहा तो बहुत दुर्गतिर कथा। वर्तमान जदि जोगर यात्रा रे न रहिबो तेबे बाबांक आगरे दंड भोग करिबो एवं से समय रे बहुत बहुत लज्जा लागिबो। तेणु मोते दंड भोग करिबाकु न पड़ू एही चिंता सबुठारु अधिक रखिबा उचित। तुमे रूप अर्थात जोगी एवं बसंत अर्थात ज्ञानी मध्य अट। बाबा मध्य कहउछंती मो रूप मध्य अटे तो बसंत मध्य अटे। मो अति सूक्ष्म बिंदु किंतु ज्ञानर सागर मध्य अटे। मो तुम आत्मा रे समस्त ज्ञान भरुछि। एबे 84 जन्मर समस्त रहस्य तुम मानंक बुद्धि रे अछि। तुमे ज्ञानर स्वरूप होई ज्ञानर वर्षा करुछ। ज्ञानर गोटिए गोटिए रत्न केते अमूल्य अटे। एहार मूल्य केही करि पारिबे नाही। सेथि पाई बाबा कहउछंती तुमे पद्मा पदम भाग्यशाली अट। सेथि पाई तुम चरण रे पद्मर चिन्ह मध्य देखाउछंती। एही कथा को केही बुझी पारिबे नाही। मनुष्य निजर नाम पदमपति रखुछंती भाबुछंती एहांक पाखरे बहुत धन अछि। पदमपतिर एक सांगिया मध्य अछि। बाबा सबु कथा बुझाउछंती बाबांकु एवं 84 जन्मर चक्र को मने पकाओ। एही ज्ञान भारतवासींक निमंते ही उद्दिष्ट। तुमे माने ही 84 जन्म नेउछ। एहा मध्य बुझिवार कथा ना। अन्य कौनसी सन्यासी आदि को स्वदर्शन चक्रधारी कुहाजीव नाही। देवता मानंकु मध्य कुहाजीव नाही। कारण देवता मानंक पाखरे ज्ञान ही न थाए। तुमे माने कही पारिबो जे आम पाखरे सबु ज्ञान अछि। जो ज्ञान एही लक्ष्मी नारायणंकर पाखरे नाही। बाबा तो यथार्थ कथा बुझाउछंती ना। आमे माने ईश्वरीय पाठशाला को जाउछु जेउठारे भगवान पढ़ाउछंती। एही पाठशाला रे लक्ष्य कण? एही पाठ पढ़ारे लक्ष्य कण? आमे लक्ष्मी नारायण हेबु। एकथा सुनी मनुष्य आश्चर्य हेबे। आमे निजर मुख्य कार्यालय को जाउछु। कौन पढ़ुछ? मनुष्यरु देवता भिखारीरु राजकुमार हेबार पाठ पढ़ुछु। तुमर चित्र बहुत फास्ट क्लास अटे। धन दान मध्य सर्वदा पात्र को देखी दिया जाई थाए। तेबे सेही भली पात्र तुमको केउठारे मिलिबे? शिवंक मंदिर, लक्ष्मी नारायण एवं राम सीतांक मंदिर रे मिलिबे। तुमे माने सेठा को जाई सेमानंकर सेवा कर। निजर समय
नष्ट कर नाही। गंगा नदी कूल को जाई मध्य तुमे बुझाओ जे पतित पावनी गंगा ना परम पिता परमात्मा। समस्तंकर सद्गति एही पाणी करिब ना बेहदर बाबा करिबे। तुमे माने एहा उपरे भल भावरे बुझाई पारिब। तुमे माने विश्वर मालिक हेबार रास्ता देखाउछ, सेथिपाई एही ज्ञान र दान करुछ। कौड़ी तुल्य मनुष्य को हीरा भली विश्वर मालिक करुछ। भारत विश्वर मालिक थिला ना। तुम ब्राह्मण मानंकर कुल देवता मानंक ठारु मध्य उत्तम अटे। एही बाबा मध्य भाबुछंती जे मो बाबांकर एकमात्र सिकिलधा संतान अटे। बाबा मोर एही शरीर को धार सूत्र रे नेइछंती। तुम मानंक व्यतीत आउ केही भी एही कथा को बुझी पारिबे नाही। मो शरीर रे बाबांकर अवतरण होइछि। मो बाबांकु मोर कांध उपरे बसाइछि, अर्थात मो मोर शरीर को तांकु देइछि सेवा करिबा पाई। ता बदल रे पुणी से केते देउछंती। मोते सबुठारो उच्चरे कांध उपरे बसाउछंती। प्रथम नंबर को नहीं जाउछंती। पिला माने बापांकर स्नेही होई थांती, तेणु तांकु कांध उपरे बसाई थांती ना। माँ पिलांकु केवल कोଳରେ बसाई थाए, किंतु बापा तो कांध उपरे बसाई थांती। पाठशाला को केबे कल्पना कुहाजिबो नाही। स्कूल रे इतिहास भूगोल पढ़ी थांती, तेबे एहा को कण कल्पना कुहाजिबो? एहा मध्य विश्वर इतिहास भूगोल अटे ना। अच्छा, मिठा मिठा सिकिलधे संतान मानंक प्रति माता पिता बाप दादांकर मधुर स्नेहभरा स्मृति एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानंकु नमस्ते। आत्मिक संतान मानंकर आत्मिक पितांकु नमस्ते। धारणा पाई मुख्य सारांश। 1 नंबर, बहुत बहुत स्नेहर सहित बसी आत्मिक पितांकु मने पकाइबाकु हेबो। मने पकाइबा समय रे जदि प्रेमर आंसू आसी जाए, तेबे सही अश्रु विजयमालार दाना होइजिबो। निजर समय को भविष्यत पाई प्रारब्ध जमा करिबारे सफल करिबाकु हेबो। 2 नंबर, अंतर्मुखी होई समस्तंकु अलफ अर्थात बाबांकर परिचय देबाकु हेबो। अधिक टिक टिक करिबा अर्थात तर्क वितर्क करिबार नाही। केवल गोटिए ही चिंता रहो जे मो द्वारा एपरी कौनसी कर्तव्य न हेउ जहा पाई दंड भोग करिबाकु हेबो। आजिर वरदान। शुभ भावना रखी सेवा करुथिबा बाबांको समान अपकारी मानंकर मध्य उपकारी हुओ। विस्तार। जेपरी बाबा अपकारी मानंकर मध्य उपकार करुछंती, सेही परी तुम सम्मुख को किपरि भी आत्मा आसु तांकु निजर दयालु मनोभाव द्वारा शुभ भावना द्वारा परिवर्तन करि दियो। एहा ही हेउछि प्रकृत सेवा। जेपरी वैज्ञानिक माने मरुभूमि रे मध्य कृषि करि पारुछंती, सेही परी शांतिर शक्ति आधार रे दयाशील होई अपकारी मानंकर
ଉପକାର କରି ଧରଣୀକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କର, ଅର୍ଥାତ୍ ସେହି ଆତ୍ମାର ସ୍ୱଭାବ ସଂସ୍କାରକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କର। ତେଣୁ ସ୍ୱପରିବର୍ତ୍ତନ ଦ୍ୱାରା ଏବଂ ଶୁଭ ଭାବନା ଦ୍ୱାରା ଯେପରି ବି ଆତ୍ମା ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯିବ, କାହିଁକି ନା ଶୁଭ ଭାବନା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ କରାଇଥାଏ। ଆଜିର ସ୍ଲୋଗାନ, ଜ୍ଞାନକୁ ସ୍ମରଣ କରିବା ହିଁ ସଦା ହର୍ଷିତ ରହିବାର ଆଧାର। ଜ୍ଞାନକୁ ସ୍ମରଣ କରିବା ହିଁ ସଦା ହର୍ଷିତ ରହିବାର ଆଧାର। ଆଚ୍ଛା, ଓମ୍ ଶାନ୍ତି।